जैसे भैया, अभी बोलथो कि आप छत्तीसगढ़ियावादी में बहुत काम करे हो, त कांग्रेस और बीजेपी के कहना है कि क्रांति सेना हा अभी छत्तीसगढ़ियावादी टॉपिक ला लेके राजनीति करत हे। एमे आप मन के का कहना है? आपके प्रमुख मुद्दा है, आपके इंटरव्यू में हमन सुने हन कि आप मन कथो कि बाहरी मन ला आप भगाहू, तो किस हिसाब से भगाहू, किसे भगाहू, मतलब आपके का एमे प्लान है? या आपके सरकार आही तो शराबबंदी करही, नहीं करही, के में राजनीति करही? जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना पिछले 9 साल से संगठन में काम करत हे छत्तीसगढ़ियावादी चीज बर। अभी ए हा 9 साल के बाद राजनीतिक विंग के ऐलान करे हे, जेकर नाम हरे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। आज ओकर जो अध्यक्ष है, ओकर से बात करे बर अभी आए हन अमित जी से, जो कि, जय जोहार भैया। छत्तीसगढ़िया संदेश के देखइया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़। भैया, मोर पहली सवाल ये है कि जैसे आप मन कथो कि हमर संगठन हा आप 9 साल से काम करे हे, त कई लोगन मन ऐसे हे छत्तीसगढ़ के, जे मन आपके संगठन के बारे में नहीं जाने, त आप मन ऐसे का का काम करे हो जेकर नाम से आप मन वोट मांगो? छत्तीसगढ़िया क्रांति सेना जल जंगल जमीन ल लेकर के आंदोलन करे हे, हसदेव के जंगल ल कटे के विरोध करिस, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के विरोध करे के बाद ये ना केवल देशव्यापी बल्कि विश्वव्यापी आंदोलन बनिस। अउ अतेक बड़े आंदोलन ल यदि मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन नहीं जानत हे, तो ये हमर नाकामी है। भाषा अउ संस्कृति ला लेकर के, हमर भाषा ला लेकर के छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना दिल्ली में जा कर के आंदोलन करिस, धरना प्रदर्शन करिस, राजकाज के भाषा बने, पढ़ाई लिखाई के भाषा बने, एला लेकर के सरलग आंदोलन करे हे। हमर संस्कृति, सांस्कृतिक तिहार, हरेली, छेरछेरा, पोरा, ये सबो जेन हमर छत्तीसगढ़ से जुड़े हुए छत्तीसगढ़िया तिहार मन हे, तेन मन ला जोर से मना करके, वैभवशाली मना करके आज सबो छत्तीसगढ़िया मन के अंतस में अपन तिहार बर, अपन भाषा बर, अपन मनखे बर, अपन माटी अउ महतारी बर जेन मया उपजे हे, जागे हे, अउ आज चारों खूंट छत्तीसगढ़ियावाद आप ला दिखत हे। एला मैं ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना के 10 साल के अथक मेहनत, प्रयास अउ सरलग जेल जवई ला एकर श्रेय देना चाहत हूँ। भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय राजनीतिक दल, भारतीय जनता पार्टी, कांग्रेस पार्टी, एमन सब आज छत्तीसगढ़ी बोलना शुरू कर दिन, छत्तीसगढ़ महतारी के फोटो लगाना शुरू कर दिन। आज छत्तीसगढ़ी में गेड़ी चढ़ना शुरू कर दिन, छत्तीसगढ़ी तिहार मन ला मनाना शुरू कर दिन, छत्तीसगढ़ी खेल मन ला खेलना शुरू करिन। एकर मुख्य श्रेय पूर्ण रूप से छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला जाथे। अउ आज जेन छत्तीसगढ़ महतारी के जेन स्वरूप दिखत हे पूरा प्रदेश में, सरकार के माध्यम से, शासन के माध्यम से, अउ भारतीय जनता पार्टी के बैनर मन में छत्तीसगढ़ महतारी दिखत हे, कांग्रेस पार्टी के बैनर में छत्तीसगढ़ महतारी दिखत हे, सरकार के बैनर में छत्तीसगढ़ महतारी दिखत हे। वो महतारी के कल्पना करने वाला छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ ओकर निर्माता जौन हे, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी ईश्वर साहू बांधी जी हे, जेन ह निर्माण करे हे। आज ओकर बनाए फोटो, ओकर रचे फोटो ल पूरा अब विश्व में जानल धर ले। तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उदीम हे। अउ बहुत, हमर डॉक्टर अजय यादव जी हैं, सामने साथ में बैठे हैं, हमर उपाध्यक्ष प्रदेश के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। कोलर क्रांति ला लेकर के, कोलर क्रांति के विषय में काफ़ी चर्चा होए पूरा प्रदेश में। 18 झन सेनानी मन अभी जेल गिन, एकर पहली छह सेनानी मन गिन। मैं खुद भी कोलर क्रांति के आंदोलन में रहेंव अउ वही खातिर सरलग 6 महीना महूँ जेल में रहेंव। तो मजदूर भाई मन के उचित मांग ला लेकर के कोरोना काल में छत्तीसगढ़िया मजदूर भाई बहिनी मन ला बाहिर करत रहिन हे। आन प्रदेश से आए मजदूर मन हमर बहिनी मन के संग में अभद्र व्यवहार करत रहिन हे। एकर विरोध करिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना मजदूर भाई मन के साथ मिलके, ग्रामवासी मन के संग में मिलके। तो हमर मन के हिस्सा में जेल आइस, अउ हमर छत्तीसगढ़िया मजदूर भाई मन के हिस्सा में वापस नौकरी अउ सम्मान आइस। तो ये बहुत अकन काम हे, गिनाहूँ तो दिन के रात हो जही। जतका भी उद्योग जगत में मजदूर मन के साथ में दुर्घटना में मौत हो जाथे, 50,000, 1 लाख रुपया दे करके एकर पहली चलता कर दें ओकर परिजन मन ला। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दस्तक के बाद कोनो मेर 25 लाख, कोनो मेर 30 लाख, कोनो मेर 18 लाख, ऐसे करके श्रमिक भाई परिवार ला मुआवजा देवाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करे। तो जैसे भैया अभी बोलथो कि आप छत्तीसगढ़ियावादी में बहुत काम करे हो, त कांग्रेस और बीजेपी के कहना है कि क्रांति सेना हा अभी छत्तीसगढ़ियावादी टॉपिक ला लेके राजनीति करत हे, एमे आप मन के का कहना है? कोनो मन राष्ट्रवाद के नाम में, कोनो मन धर्मवाद के नाम में, कोनो मन हिंदुत्व के नाम में राजनीति करी तेन फबथे, वो ह राष्ट्रवाद है। छत्तीसगढ़िया मन यदि अपन माटी अउ महतारी मनखे बर मया करत हे, त वो राजनीति हो गे। ये इही जौन मामला है एकर मन के, इही चीज ला सब अलग करथे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। अगर छत्तीसगढ़ियावाद में दम नहीं है, छत्तीसगढ़ियावाद के बात नहीं है, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान नहीं है, त काबर फोटो टांगा दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल में? काबर छत्तीसगढ़ी में बोलत हे? काबर फरा चीला ल प्रमोट करत हे? काबर छत्तीसगढ़ी तीज तिहार ल प्रमोट करत हे? काबर छत्तीसगढ़ी खेल कूद ल प्रमोट कर? अरे, हमर तो जीवन में जुड़े हुए है सरी चीज ह। छत्तीसगढ़ी बोलना राजनीति बर नहीं बोलत हन छत्तीसगढ़ी। 10 साल ले गैर राजनीतिक रूप से काम करेन, तब भी ठठा के छत्तीसगढ़ी बोले हन। आज राजनीतिक दल बनाए ना, हमला राजनीति करे बिल्कुल शौक नहीं है, बिल्कुल भी। राजनीति हमर पेशा नो है, जैसे अन्य मन के पेशा है। राजनीति धंधा हो गए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जब सरलग जेल गीस, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ला लड़त लड़त, जल जंगल जमीन के लड़ाई लड़त लड़त, तो आम छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हमन ला दबाव डालिस कि कतेक दिन ले तुमन हमर हक अधिकार के लड़ाई लड़त जेल जाहू, अब तुमन राजनीतिक दल के निर्माण करो, छत्तीसगढ़ियावादी राजनीतिक दल के निर्माण करो। अउ अब हमर लइका मन ला जेल नहीं, अब हमर आंदोलनकारी क्रांतिकारी भाई बहिनी मन ला विधानसभा पहुंचाओ। अउ विधानसभा में हमन वोट दे के भेजबो, हमन वोट देबो। तुमन राजनीतिक दल तो बनाओ, तुमन छत्तीसगढ़ियावादी क्रांतिकारी मन ला टिकट तो देवो। सब तैयार बैठे हैं छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन। राजनीतिक दल के निर्माण ओकरे मन के केहे म करेन, क्रांतिकारी भाई बहिनी मन ला ओकरे मन के केहे में आज हम टिकट दे हन, आज मैदान में है। अउ मोला पूरा भरोसा है छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के ऊपर, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के ऊपर। भर भर के वोट देही अउ विधानसभा में मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, क्रांतिकारी भाई बहिनी मन ला, आंदोलनकारी भाई बहिनी मन ला विधानसभा पहुंचाही। अउ ये राजनीति नो है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बनाए राजनीतिक दल जोहार छत्तीसगढ़ पार्टी। जैसे 10 साल ले सरलग आंदोलन करेन हमन, वैसने सामाजिक आंदोलन करेन, आज राजनीतिक आंदोलन करे बर जात हन। अउ एक स्पेशलिटी है, एक खूबी है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेन जगह में आंदोलन करे है, वो आंदोलन सफलता से पूरा हो है। वैसने है ये राजनीतिक आंदोलन भी सफलतापूर्वक पूरा होही। अउ मैं एला चुनाव नहीं कह के राजनीतिक आंदोलन किथंव, काबर कि मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन हमेशा आंदोलन बर तैयार रहिथे, जेल जाए बर तैयार रहिथे। तभे तो किथे, एक गोड़ रेल में, एक गोड़ जेल में। त मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन एकदम तैयार हैं। अउ हमन राजनीति नहीं करत हन, हमन राजनीतिक आंदोलन करत हन। भैया, एक बात ऐसे भी है कि जैसे कि जेन कांग्रेस और बीजेपी की आप बात करत हो, अभी आपके विरोधी में है वो, अगर आपके ऐसे होइस कि आपके पार्टी ला बहुत बहुमत नहीं मिल पाइस, तो आप का ऐसन केस में गठबंधन करहू ऐसन पार्टी मन से कि विपक्ष में बैठहू? हमन सरलग 10 साल ले विपक्ष के भूमिका में रहे हन, चाहे 15 साल के भारतीय जनता पार्टी के रमन सिंह जी के सरकार हो, चाहे वर्तमान के 5 साल के भूपेश बघेल जी के सरकार हो, हमेशा मुखरता के साथ भारतीय जनता पार्टी के सरकार के, कांग्रेस पार्टी के सरकार के गलत नीति के जोर से विरोध करे हन। अउ यदि हमन ला बहुमत छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से, बूढ़ा देव के आशीर्वाद से नहीं मिलही, तो गठबंधन के तो प्रश्ने नहीं है। हमन विपक्ष के भूमिका में रहिबो अउ शानदार तरीका से, जब काहीं नहीं हन, तब तो अतका शानदार तरीका से विपक्ष के भूमिका निभाए हन। आज भूपेश बघेल जी ला 71 सीट मिले हे, तो वो कांग्रेस के जादूगरी नो हे, वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, छत्तीसगढ़ियावाद के जादूगरी हे। ज्यादा नशा में मत रहे, ज्यादा भ्रम में मत रहे। हम विरोधी खेमा में बैठबो अउ जोरदार छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के हक अधिकार के बात ला, जल जंगल जमीन के अधिकार ला, तीज तिहार के ला, संस्कृति के, भाषा के बात ला बहुत पुरजोर तरीका से प्रदेश के महापंचायत विधानसभा में रखबो। भैया, जैसे कि आप ला अगर बहुमत मिल गे, आप ला बहुमत मिल गे, क्रांति सेना हा बहुत अच्छा काम करे हे, उग्र रूप में काम करे हे छत्तीसगढ़ियावादी बर। राजनीति में आए बर, सत्ता मिले के बाद आपके मुद्दा तो चेंज नहीं हो जाही? काबर कि कहीं बहुत जगह ऐसे देखे ल मिले हे कि सत्ता में आए के बाद मुद्दा चेंज हो जाथे। आप छत्तीसगढ़ियावादी मुद्दा के आए के बाद, छत्तीसगढ़ियावादी के बाद आप सत्तावादी तो नहीं हो जाओ, का कहू एमे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जतका अभी प्रत्याशी के सूची ओला उठा के देख लव, ओकर मन के बैकग्राउंड ला देख लव। हमन परंपरागत राजनीतिज्ञ नो हन, हमन वस्तुतः आंदोलनकारी हन। आंदोलन करे हन अउ पूरा प्रदेश देखे, पूरा देश देखे हे अउ विदेश में रहने वाला हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन भी देखे हे। सत्तावादी के तो प्रश्ने नहीं हे। हमन माटीवादी, महतारीवादी, छत्तीसगढ़ियावादी हन। अउ रहिस बात हमर तेवर के, हमर तेवर छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर महतारी संगठन हे। हमर महतारी संगठन के तेवर वइसने रही, वही तेवर के साथ में काम करही। अउ जेन महतारी के तेवर रहिथे, वइसने लइका के तेवर रहिथे। तो महतारी संगठन एक लइका पैदा करे हे, राजनीतिक लइका, जेकर नाम जोहार छत्तीसगढ़ पार्टी हे। यदि हम डेरी जेवनी हो गेन, अपन मुद्दा से भटक गेन, तो हमर महतारी संगठन खड़े हे, हमर बर बजाए बर तीन रंगिया लौठी माढ़े हे। वो संगठन न बंद होने वाला है, न खत्म होने वाला है। हमन मुद्दा से न भटकन। अउ रहिस बात दबंगई से, मुखरता से, तो जतका मुखरता से, चूंकि संस्कार हमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना से मिले हे, तो अपन दबंगई कोनो मेर कम नहीं होवय, ईमानदारी कोनो मेर कम नहीं होवय, हमर आंदोलन के मोड कोनो मेर कम नहीं होवय। भैया, जैसे कि आपके प्रमुख मुद्दा है, आपके इंटरव्यू में हमन सुने हन कि आप मन कथो कि बाहरी मन ला आप भगाहू, तो किस हिसाब से भगाहू, किसे भगाहू, मतलब आपके का में प्लान है या फिर का है? ये सवाल आप दोनों से है। सबसे पहली बात ये है कि कोनो ला भगाना नहीं है। अउ मोर जहाँ तक ध्यान में आथे, कोनो मेर मैं नहीं कहे हूँ कि भगाना है। जेन संवैधानिक अधिकार 75 साल तक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला नहीं मिले, अउ जेन संवैधानिक अधिकार छत्तीसगढ़िया मन ला मिलना चाहिए, ओमा अवैध कब्जा करके रखे हुए हे, वो अवैध कब्जा ला छोड़वा करके मूल छत्तीसगढ़िया मन के संवैधानिक अधिकार दिलवाए के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार करही। आउटसोर्सिंग मुक्त छत्तीसगढ़ बनाए के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अपन संसाधन में पहली अधिकार, छत्तीसगढ़ महतारी के अचरा में अन्न धन भरे हुए है, वो अन्न धन में पहला अधिकार छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के पहली अधिकार है, ओला देवाए के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। भैया, शराबबंदी में बहुत बड़े मुद्दा है। एकर से अभी जो वर्तमान में सरकार जो है, वो तो गंगा जल ला हाथ में लेके कसम खाए रहिस के शराबबंदी करूँ, बट 5 साल हो गए, नहीं करिस। जेन एकर से 15 साल जे राज करे, ते हा एक समय में शराबबंदी के विरोध करत रहिस हे। जे सरकार ह खुदे ठेका में शराब बेचना शुरू कर दी। आपके सरकार आही त शराबबंदी करही, नहीं करही, के में राजनीति करही? राजनीति भारतीय जनता पार्टी और कांग्रेस पार्टी शराब ल लेके करत हे सरलग। सरकारी दुकान कौन खोलवाइस? डॉक्टर रमन सिंह जी के सरकार। शराब ल सरकारी दुकान मतलब व्यवसाय के केंद्र बना दिस। का सरकार के काम है व्यवसाय करना? सरकार के काम है आम जनमानस के हित के विषय ल लेकर के चिंतन करना, ओकर मदद करना। ये सरकार के मुख्य काम हे, व्यापार करना नो हे, लेकिन एकर पहली सरकार व्यापारी सरकार रहिस हे। किथे ना, वो बहुत जुन्ना हाना हे, जेन देश के राजा व्यापारी, तेन देश के प्रजा भिखारी। हो गे छत्तीसगढ़िया मन भिखारी 15 साल में। अब भूपेश जी के सरकार आ गे, गंगा जल धर के कसम खाथे कि शराबबंदी करबो। कहाँ शराबबंदी? ऑनलाइन शराब बेचावत हे। गांव-गांव में अवैध शराब के बिक्री होवत हे, जहरीला शराब के बिक्री होवत हे। एमन कौन से मुंह से कथे? एमन ह एक दूसर के भाई भाई हे, ताकि कोई तीसरा मत सामने में आ सके, तो हमन दोनों झन एक पक्ष के भूमिका में रही, एक विपक्ष के भूमिका में रही। रहिस बात जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सरकार के, ना केवल शराब, संपूर्ण प्रदेश नशा मुक्त हो, एकर बर जोहार छत्तीसगढ़ पार्टी प्रतिबद्ध हे। अब ये बात ला अतका ताकत के साथ हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्कारित सेनानी मन कहि सकथें, काबर कि आप कई बार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम में आप आए हो, एक लइका मन शराब पी के न गिरय, न बस्सावय, न ममहावय। शराब मुक्त कार्यक्रम जोहार छत्तीसगढ़ पार्टी के हर आंदोलन, हर कार्यक्रम, चाहे तिहार मनाबो तब, चाहे आंदोलन करबो तब, शराब मुक्त कार्यक्रम रथे। आज छत्तीसगढ़ के बेटी मन ह, जेन अपन लइका मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना म आवत हे, तेन मन ला बड़ा हतप्रभ हे, आश्चर्यचकित हे। ऐसा कौन सा घुट्टी पिलाथे ये संगठन कि मोर लइका शराब पियल छोड़ दिस? त अउ महतारी बहिनी मन ला पता चलथे तो सब के सब इहाँ भेजथे। ये तो पहिली ले संगठन ह शराब मुक्त कराए के संगठन हे। हमन प्रचार अभियान नहीं करन, शराब ला बंद कर दव, शराब ला छोड़ दव। हमर तीर बहुत अकन ऐसे प्रयोग हे, ऐसे काम हे, जेकर कारण से, जेला देखते हुए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन इहाँ आते ही शराब मुक्त हो जाथे। वैसने ही जोहार छत्तीसगढ़ पार्टी जब सरकार में आही तो नशा मुक्त प्रदेश के निर्माण करही, स्वस्थ प्रदेश के निर्माण करही, उन्नत प्रदेश अउ धनाढ्य प्रदेश, धनाढ्य प्रदेश हे, ओकर वाजिब हक अधिकार ला दे के काम करही। भैया, जैसे कि आप भाजपा के कार्यकाल रहिस हे, तो ओकर बाद जो 2018 में जो चुनाव होइस, तो आप मन ह जो परदेसिया प्रत्याशी मन हे, ओकर मन के लिस्ट जारी करे रहे हो, अउ ओकर मन के सोशल मीडिया में अभियान चलाए रहे हो कि ये बाहर के प्रत्याशी मन ला वोट नहीं देना है। तो अभी भी आप मन कुछ कुछ नाम हे, जेकर मन के नाम आप सोशल मीडिया में डाले हो या फिर एक कैंपेन एकर बर भी चलावत हो वर्तमान में, जैसे कि जो उस समय के मंत्री रहिस हे मूणत जी, राजेश मूणत जी, अग्रवाल जी, बृजमोहन अग्रवाल जी, और जैसे बिलासपुर के भी हे पांडे जी, जो कांग्रेस बीजेपी सबो के हे। त ए समय एमे आप मन के का कहना है कि एमे इसे कैंपेन चलाहू के का है, आप एकर विरोध करहू का के? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मूड अभी भी उही हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये कैंपेनिंग ला जोर से चलाना शुरू कर दे हे। आपके जानकारी के लिए मैं बता दूं, हमन कोनो जिनिस म पाछू नहीं रहन, अउ जेन किथन ठोंक के बजा के किथन। तो ये कैंपेनिंग चलही, चिन्हांकित हो चुके हे, कैंपेनिंग जारी हे। जेन परदेसिया तेन मन ला वोट मत देना, अउ वोट जरूर देना। ये लोकतंत्र के सबले बड़े तिहार हे। महापंचायत में अपन छत्तीसगढ़ियावादी मन ला भेजे के सबले बड़े अवसर हे। ये अवसर ला चूकना नहीं। एक एक व्यक्ति, एक एक मनखे, छत्तीसगढ़ महतारी के एक एक बेटा बेटी मन मतदान करे बर जरूर जाना। अउ मोर निवेदन हे, पैलगी हे, गैर छत्तीसगढ़िया मन ला वोट मत देना। अब छत्तीसगढ़िया मन ला भी वोट दे के जरूरत नहीं। एकर पहली हम छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनाएन, परदेसिया मुख्यमंत्री ल हटा करके छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनाएन। अब छत्तीसगढ़ियावादी विधायक, छत्तीसगढ़ियावादी सरकार अउ छत्तीसगढ़ियावादी मुख्यमंत्री बनाए के किरिया खा के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई बहिनी मन निकल चुके हैं। अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला एकर बहुत अच्छा प्रतिसाद मिलत हे। हर जगह में बहुत अच्छा संदेश मिलत हे, अच्छा सूचना हे। हमर प्रत्याशी मन ला लेकर के भी पूरा प्रदेश में अच्छा उत्साह हे। सब झन तैयार बैठे जोहार छत्तीसगढ़ पार्टी के गोठानी छाप ला, जेला चुनाव चिन्हा हमर चुनाव आयोग दे हे, छड़ी, छत्तीसगढ़ी में ओला गोठानी किथे। हमर बबा के गोटानी, छत्तीसगढ़िया मन के गोटानी, हमर पुरखा देवता के गोटानी, हमर बूढ़ा देव के गोटानी हमन ला मिले हे। अब ये गोटानी छत्तीसगढ़िया मन ला मिल गे हे। एकर से सामाजिक प्रदूषण, राजनीतिक प्रदूषण, धार्मिक प्रदूषण, जतका सांस्कृतिक प्रदूषण, भाषाई प्रदूषण, जतका हवा में जउन वातावरण में जे प्रदूषण हे, ये सारा प्रदूषण ला ठीक करे काम ये गोटानी करही, हमर बूढ़ा देव के गोटानी करही, हमर छड़ी करही। भैया, जैसे कि ये मोर लास्ट सवाल हे कि आप जोर शोर से अपन पार्टी के प्रचार में लगे हो, अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बिल्कुल आप प्रचार में एकदम लगे हो, तो आप ला का लगथे कि कितना सीट में आप ले पाहू, बहुमत ला पाहू कि नहीं, कितना में ला पाहू? मैं भविष्य वक्ता नो हों, नहीं बता सकूं कतका सीट लानही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के 10 साल के सरलग बूता के आज प्रमाण मिलने वाला है ये 2023 के चुनई में। अगर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन, बूढ़ा देव के आशीर्वाद, छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद रही, तो निश्चित रूप से हम पूर्ण बहुमत के सरकार बनाबो। अउ यदि कोनो कारण से हम चूक जथन, तो हमला लगही कि हमर काम अभी अधूरा हे, ये काम ला अउ पूरा करे ल पड़ही। अउ फिर वही जोश अउ खरोश के साथ में छत्तीसगढ़ियावाद ला लेकर के जन जागरूकता अभियान चलाबो अउ सरलग आंदोलन करबो। सरकार तो हमन ला जेल भेजे बर बइठेच हे, ओकर कोई बाते नहीं हे। तो आंदोलन में कोनो मेर कमी नहीं होवय, ताकत में कोनो मेर कमी नहीं होवय, धार में कोनो मेर कमी नहीं होवय। सरकार बनाबो अउ छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर सरलग विधानसभा में बैठ के बूता करबो अउ महानदी भवन के कुची छत्तीसगढ़ महतारी के अचरा में बांधे के संकल्प हे। ये संकल्प ल जोहार छत्तीसगढ़ पार्टी जरूर पूरा करही। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देखे हो, आप मन बात ल सुने हो अमित भैया जी के, जो कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष हरे। अउ अभी अइसने छत्तीसगढ़ियावादी वीडियो मन बर हमर मन से बने रहू, अइसने राजनीतिक गोठ मन बर हमर मन से बने रहू, हमर मन के साथ, छत्तीसगढ़िया संदेश के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।